हेलो सा, मैं हूँ कांतिलाल रोणा। आज हम लेंगे रताबा का इंटरव्यू। देखो थे, हमें रताबा रो इंटरव्यू ले जको थे देखजो। तो राम राम है रताबा थाने। राम राम है भाई। हाँ, तो रताबा थे पहला रा जमाना में का करता? मैं तो ऊँट सारता। ऊँट हतु का? वाह। लो, कोई तो टाटा सारे नहीं, ऊँट सारता, देखो। मैं तो ऊँट सारता। तो स्कूल गया था, कोन गया? स्कूल रे लारे भी नी गया था, ऊँट लेन। लारे भी नी गया था। हाँ, वही ऊँट लेन। मैं तो होबळियो के रताबा स्कूल जाता, बावळे में जाइन हेटा बेता। हाँ। स्कूल वरे भणवा नी जाता। हाँ। ऊँट सारवा जाता। मार सारी बी आवती जको कोन जाता। हाँ। स्कूल। वरे हमळावो। वरे मैं कां हमळाऊं? तो ये ऊँट सारता, कटे कटे सारवा जाता? हिम में जाता। हिम? हाँ। हेला में हिम है? वाह। ओ है नासकी। हुलिया हेटे थे। हुलिया हेटे थे। हाँ। मुई परो 35 जो हेला में तो रहतो ही कोनी, जको ध्यान ही नी, मन तो आप नी। तो कटे रे, नाल में? हाँ, नाल में अबारो घर है बीजो, अबे तो हमें बारे रो। हाँ। सरी। बारे कटे? बारे हमें तो, हमें कटे बारे पादरू रो हमें तो। तो घरे जाता ही कोनी? तो घरे जाओ, टाइम आवी जा, घरे जाओ, अणमें कहूँ। हाँ। हाँ, ला थे, मु थारो इंटरव्यू लियो कि थे मारो इंटरव्यू लियो रिया? मैं तो थारो लूं। ऊंधो। हाँ, तो ऊंधो कां हुओ, ऊंधो कटे हमो है। ना, यूं नी, मु थारो इंटरव्यू लेवा आयो। हाँ। तो मु थाने यूं पूछूं कि थे बचपन रे में थारो कोई दोस्त बीजा हता? ना, दोस्त मु तो राखतो ही कोनी तो। एकला ही हता? एकलो ही हतो। ओहो, आ तो घणी बुरी बात है जरी। तो? तो कां पूछूं, इंटरव्यू का लिए पोतरोणु भाळजू, कर का पूछतू तू? हाँ। थे नैना हता जद था भाई थाने ठोकिया था? वाह, मन तो घणो ठोकता। ठोकता। हबीड़ा पड़ता। हाँ। हाँ। ने भाभी, थाने पूछूं मो। हाँ। पूछो भाई। पूछो। हाँ। थे रतबा थाने परणी ने घरे आया, घर केड़ो होतो? घर गाँव का मैं तो ऊभो तो एक थोंबो। ओहो। हाँ, ने आड़ी दीदी कमाड़ी के मैं ज्यादा ठोकी थोंबा रे बेटी। ले, अटे तो थोंबा रे बेटी ठोकी आवे। तो अंधारा में देखीजे कोनी, पछे आड़े तो ओढ़ाई हेठो ओढ़नो। ओ, जको लाइटो नी हती, जदे जमाना में लाइटो नी हती, नी भाभी? जदे तो लाइटो कोनी थी, भाकर ओढ़े दोड़े माथे आयोड़े, अंधारो ही जतो। अंधारो ही जतो। हाँ। 5 बजे तक दन परो हाथ में हेला में तो। हेला, पूरा हेला में नी आतम तो खाली मेरो बटे मारो मार घरे हाथ में। हमें तो काटो अंधारो पड़ी गयो। हाँ, 5 बजे हमें नी। हाँ। 5 बजे तो हुरजी भाकर लारे पावाले। अंधारो पड़ियो, हेला में तो रात पड़ी। हाँ। हाँ, तो पादरू में तो दन होंगे ना, हेला में रात पड़ी। ला, हमें ऊंधो दन कटी न होंगे। वो तो हमें तो यूं ही होंगे। तो ऊंधू, जण में आतम भाई जी क्या होंगे, बालों थे। तो मैं पादरू में तो मैं आयो बराबर आदे थे, ने हेला में तो आतमी। ओ, ई को। थोड़ा काया बूढ़ा हो रे दाड़। काया बूढ़ा जो कोई मंत्र बराबर याद को ना आवता है कोई। ओ। बाबरा भाई मैं गई। सपा थाका। हाँ, हमें तो। हम भाई थाकोड़ा हो। थाकोड़ा हो। हाँ, हड़ो मोड़ी बैठा। हाँ, मो इंटरव्यू काढ़ लेतो तो। पहला रा जमाना में थे होरा वेता दोरा, इयो को। मैं तो दोरा घणा हुआ भाई। दोरा घणा हुआ नी? हाँ। हिसाब ही कोनी। हिसाब ही कोनी। हाँ। तो यहाँ की करे, काऊ हतो जको दोरा हुआ था? हमें भाई, मारा तो कोई बाजरियों हती, कोई बीजा था, लाडा वेचता, लाविन खाता, हुआ बैठा रहता। ई होतो नी? हाँ। हमेरा जमाना में मस्त जिंदगी जीवो। हमें तो भाई दाड़ मन, हाड़ मन, हमें तो घणी। हमें तो दाड़ मन बीजी पाके है। डोकरा रे 5000 गुड़ लीधुड़े दाड़ मारा हमें तो। हमें मस्त मौज दी जिंदगी जीवो। तो? पहला रुपया केड़ा हालता, रुपया? रुपया तो भाई आगे 4 आना ना, 8 आना। एड़ा हालता नी? 10 रुपया, 5 रुपया। ये थारे जमाना में हालता एड़ा? हालता ही जी। का बात को? हाँ। ओ। रुपया में तो बीड़िया मिलना होतो। रुपया में? हाँ। ना, हमें तो 25 रुपया ली। ना, हमें तो 30 रुपया ली, 30। 35 रुपया लिए हमें तो। हमें तो कटी कटी 35 ली। ओ। हाँ। हाँ। तो भाई, एड़ी बात है, पहला रा जमाना री। तो रुपया तो 35 लिए ने बीड़िया तो मैं 25। ने बीड़ी आवे मैं 25। 25। हाँ, ने रुपया 25, 30, 35 देना। एक बीड़ी रा 1.5 रुपये। एक बीड़ी रा 1.5 रुपये। हाँ। धन्यवाद सा।